तो गुरुजी। वा, वा। आछे तराती कार्यक्रम किदे। क्या करना के हमारे हुआ? वो गाडी super express. Super express. मार काई पॅसेंजर गाडी छ। पान टपरी। हा, देखू तू धोके धोकेती। हा बा। तू मज पामराची काय थोरपण, पायची वाय पाणी भरी। करतानी। हा बा। धूप दीप पूजा मन काई बी कळेनी। दास तारू अज्ञानी म काई समजेनी। वा, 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 वा। भावना फुलेरी अर पुछु माळा। आजू भाया आजू मत खोटाळा। सेवालाल महाराज की, जेतालाल महाराज की, योगानंद बापू की, आज की आनंद की, गुरु भाई सब संतान की। भक्तन के हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। भक्तन के हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। भक्तन के हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। भक्तन को हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। स्तन चुसता पूतना मारी। स्तन चुसता पूतना मारी, तुम कुबजा की देह सुधारी। काम काज करदारी रे प्रभु, रखियो लाज। हा, हा, हा। वा मेरे भाई। प्रभु रखियो लाज हमारी। भक्त राखे पायापाशी, दुर्जनासी संवारी। करतानी भगवान भक्ते रक्षण करछ। रक्षण करछ। दुर्जनो आणि जो लोकांचं खंडन करछ। संहार करछ। हा, पापीरो खंडन करछ। वा, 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 वा। धर्मेरो रक्षण करछ। करतानी। वा, वा। भक्तन के हितकारी रे प्रभु। रखियो लाज हमारी। हे भक्तन को हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। त्र्यंबकासुर को संवारी, त्र्यंबकासुर को संवारी, तुम दैत्य को मारे। नागनाथ करदारी रे प्रभु। लाज हमारी, हे भगतन को हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। भक्त प्रहलाद को कष्ट दियो, भक्त प्रहलाद को कष्ट दियो, नरसिंह रूप धार लियो। सांब फोड़ करदारी रे प्रभु। हमारे भगतन को हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। संतन के हितकारी रे प्रभु। लाज हमारी। हे भगतन को हितकारी रे प्रभु, रखियो लाज हमारी। How, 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 how. करता इतना पाप हो रहा है इस धरती पर, अंदाज के बाहर चला। हो गई संतन की कृपा, देश अभी तक नहीं ढला। करता आगे चलत है गोली, पीछे होता है आवाज। आवाज। करता ये समाजेर माई संत वेताई चले गे। चले गे। करता आज वनुर नाम ये जगेर माई छ। जगेर माई। जते ताई चंद्र सूर्य र, हावा। वते ताई वनुर नाम रेवाळो छ। वा, वा, वा। बंजारा समाजेर ऊपर जो अधिकार छ, शाबास। ए नंगारार ऊपर, झांझेर ऊपर, हमारा महाराज लोकुर ऊपर, आपणे समाजेर ऊपर जो अधिकार छ। अधिकार छ। वो एक लाले पृथ्वीरो मोल वेताई चले गो। वा, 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 वा। करता ओरे नामेरो भजन, ओरे नामेरो। गुर भजलो भाया नामेरे, उदे टळ जाव काळ विघ्नार। गुर भजल भाया नामेरे, उदे टळ जाव काळ विघ्नार। रे धार, बढ़ायो गोरू स्वाभिमान। या भजन सेवा नामे। अहो, ऊ तो नवमळ पचायो जेरा। वा, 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 वा। वजी थोप लीधो गंगारी धार। हा, वा। करता असो संत वेताणी चलेगे। हा, वा। करता आगे जवो काय वो तो चलेगे। हा, वा नी। पण लार जवो काय उन पाऊल जवो काय जाणे आणि वो पावलेर ऊपर पाऊल जो चालताणी जाणे आंगच जाय। वा, वा, वा। पण ओरी जीवनेर माई भलाई वेवाच। वा, वा, वा। करताणी मार्ग दाऊन गेरी आधी। दयानिधी संत ते। करताणी वारी जवो काय सेवा भाया नामेरो भजन, ओरे नामेरो। मामा भजल सेवा नामेरे। भिया भजल सेवा नामे। घडोघडी भजावोरो नाम। संदारच सेरे हृदयमा। जसो तार लीधो दुरी राजाने। पुर भजल भाया नामे। हाव, करताणी मेरे भाई आणि एक छोरा जवो काय छ। हा बा। चार पाच एक जवो काय छ पामण रह। हा बा नी। चार पाच एक पामण जवो काय छ, एक एक तांडेर ऊपर जवो काय छ, आणि पामण चारीन चलेगे। चलेगे। एक छोरी देखेन चलेगे। हा बा नी। अब छोरी देखेन जाय नंतर ती चार पामण छोरी देखली जन होटो डिगरी आहे। डिगरी आहे, डिगरी आहे। जन छोरी जवो काय छ, याडीर गळो पकडी, दादीरो गळो पकडी। दादीर गळो पकडन केला। आणि दादीर गळो पकडताणी केला। काई केला? गीतेर माई केला गो। केला। या ऊचे नमन माता। छोरी रेताई काई केला? या ए या ऊचेन मन मत दिजो ए या केलागो। हा, ऊचेन मत दो केरन केला। पण दादी रेताई केला। म तो जमाई ऊचो पुरो देखरी छू। आणि कोई बी हानू ते कसं नाही, ऊचो पुरो दांडगा जाडो जट। तारावडा लांबो झडप। असो देखच। ही काय छोराच काय 57 वर्ष हेगे जे ना। हा, 57 कसे ना, आज शिल्लक हेगे छ। पण तो काय छ, आणि दादी रेताई केलं, ऊचे पुरेन कोणी नाही, ठीक छ केला, काय अडचण छ, पण का कोणी दे? हा बा। जणू छोरी रेताई काय केरी छ? हा, मार भाई तोन पिसा देन आयच। या ए या, ऊचो तो कुबडो वेजाव। या ऊचो पुरो तो कुबडो वेजावच केलागो करताई, वोन मत देस केलागो, पच फिकीर मत कर केलागो। ठेंगणान दूचू। अबे। पच वो छोरी आणि जो काय छोरी रेताई काय ठेंगणान भी मत द केलागो। कहा? हा। हा, तो पाणी जो काय पूर आणि पाणी पडिय, पूर आय, हा, आणि ओर माई वेताई चले जाय, ऊ तो चले जाय, दोनों चले जाय। हा, बनी। मनई वेताई चले जाय केलागो, पच। वा, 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 वा। पच, केना, गोरे पानेन दूचू केलागो, फिकीर मत कर। हा, वा। जन छोरी रेताई काई केरी छ? या ए या, गोरे ना मना माता दिलो। ऊचो पुरेन बी कोनी केरीच केलागो, ठेंगणान बी कोनी केरीच केलागो, गोरेन का कोनी केरीच केलागो। हमारो प्रेमी सतीश चव्हाण। चव्हाण। मारो भाई। स्वर्गीय बापूजीरो जमाई। आणि मारो भाई। आणि हमार जानकीराम मामारो जवळ काय भाई। घडी घडी केरो छू, अर्जुन महाराज ढोलकी वादक जवळ 20 रुपया, 20 रुपया मग अर्जुन महाराज। आणि हमार नंगारा बजावाळेन 51 आणि मन स्वतःन जवळ काय 51 रुपया दिनो, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। पण छो आणि जवळ काय दादी रेताई केरी छ, ऊचे पुरेन बी कोनी केरी छी। हा बा। ठेंगणान बी कोनी केरी छी। पच केन दिची। गोरे पानेन दूचू नी, वो नाही कोनी केलागो। का कोनी? हा बा। तो छोरी रेताई केरी छ, या ए या, गोरे ना डाकडे रोड। पच गोरेन बी कोनी केरीच केलागो, पच कशेन? असेन। डोळे धप। सदानंद भ्या कच चलेगो? सोगो। पच असे, असे गोरे ना। देख नी, वर सामने वर देख। वो नाही कोनी केलागो, पच दिची केना? तो छोरी जवळ काय शेवटेन कस? मार संग हात फेरो तो गाडी मध्ये धिट उतार दी। कोनी, कोनी। पान दिकारो मामा तू। अंगाडी काळो होतो ना, आप जरा ठीक ठाक दिकारो छी। पच काई छोरी ताई शेवटेर कडवार माई काई कछ। केला, केला। अच्छा, मन द पण केना। हवा। या ए या विचारवंतेना मन देना काई। पच आज केर गरज छ मेरे भाईयो। वा, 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 वा। आज समाजेर माई जो आचो कार्य करताय चले गे। हा, वोर गरज छ समाजेर माई जे आणि काम आचो करिया। वा, वा, हा, वा, वा। वोर गरज छ आणि वोर करता लोक दाहो रात्र हमार लोक वसंत गुरुजी झटरे छ। हा, वा। जानकीराम महाराज लोक भडक रो मर जाळे आता हम सदानंद महाराज तमार हमार गती हेगी ती। गती वेगी ती, पण आपण बारक्यास खटाम डोळी। हा, पण भगवान बसा लिदो हमेन। करता है, जिंदगी एक किराए का घर है। आज ना कल बदलना पड़ेगा। हाँ, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। करता है, जीवनेरो काई खरो छे इच्छा। छेनी, छेनी। चले गो बापू आज लोक आणि 12 दन वेगे। वेगे। कोण दिस येईल कैसा। आपणे सोबत ढोलकी वजाडेन आज 8 महिना हेगे, कोमार माई पडो छ। हमार सोबतेरो हमारो ढोलकी मास्तर आज 8 महिना हेगे मेरे भाई, काई भरोसो छेरो। कोनी का? सतणो काई खरो जीवनारो। जिंदगी एक किराए का घर है, आज ना कल बदलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। करताय भजन केरो छ। छेनी भरोसो ये जीवनेरो, करलो आचो काम, मनक्या तारो पगे पगे मारियना, मनक्या तारो पगे पगे मारियना। छेनी भरोसो ये जीवनेरो, करलो आचो काम रे मनक्या तारो। ए आचो करंजो जीवनेम काम, लोक से झुरी चाय, पगे पगेम घडी घडी रे ध्यान तोन करी चाय। आचो करंजो जीवनेम काम, लोक से झुरी चाय, घडी घडी रे पगे पगेम ध्यान तोन करी चाय। आंखीम आसू या तारी वासू रोई चाय पुरो काम, मनक्या तारो। छेनी भरोसो ये जीवनेरो, करलो आचो काम रे मनक्या तारो। मत करेस बुरो केरी, मत करेस भला। हातेम आई सत्ता तारे, मत मारेस डला। हातेम आई सत्ता तारे, मत मारेस डला। वळगो आयेनी उजे वाळेरी कला। आंखीम आसू आय तारे वासू रोई चाय पुरो काम, मनक्या तारो। छेनी भरोसो ये जीवनेरो, करलो आचो काम, मनक्या तारो। हाव, हाव, हाव। पच वोर करता कोण दिस येईल कैसा? नाही देहाचा भरोसा. नाही देहाचा भरोसा. भरोसा. बाळपो रमेर माई चले गो। चले गो, चले गो। जवानी नाच धुसेर माई चलेगी। म्हणजे तार सध्या जवानी जाब। म छू तो मारे एवढा कोई छे। अब हमार उद्योग काही सर ना, हमार जवानी ढळगी अब। हाव, कोनी, कोनी। हा। तम काई बुडे हेगे छो का? तमेन बुडे करियान जेरे बाद हम बुडे ह्या तो हे। तम दनेती मोट्यार दिखारे छो मन तो। करताणी आणि जवळ काय मनक्या कतरा वर्ष बचो येन किंमत छे चा? छेनी रे छेनी। पण बसताणी ये जीवनेर माई काई काई किदो। येन घण मोठ किंमत पण छे। बाळपो रमेर माई चले गो। चले गो। जवानी ना धुसेर माई चलेगी छ। चलेगी। हा, पण जे भी कार्य करेर छ। जवानी मा। भजन कर। जवानी मा। राजकारण कर। जवानी मा। खेतारी कर। जवानी मा। काई कमी जास्त होगो तो पुटोई फडा। मग सहन हे जावं जवानी मा। हा, जवानी माई सारी वात हे जावं छ। हा बा। करताणी आणि आजोळो काई छा आपण जेर करता आय छा। नगारा वाजा जवानी मा। हा, कोनी, ऊन नगारा बी वाजो जवानी। जवानीच करताणी नगारा ठोकरोच। कोनी का? हा बा। करताणी जवळ काई छा आणि जेर निमित्तेती आपण आमेले छा। वा, वा, वा। तू क्या बलवान, तेरा समय बलवान। हा बनी। समय समयरो फेर छ। वा, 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 वा। करताणी जेर भावना खराब मती छ। पच वोरे करता आज समाजेन काई लागछ? काई लागछ रे? याडी बाप घरेरी शान छ रे। जेन छेनी जवळ घणे परेशान छ। लाख करो पूजा, तीर्थ करो हजार। माँ बाप के बिना सब कुछ है बेकार। से मळ जाय। मळ जाय रे। पण याडी बाप जर चले गे तो पुन्हा मळवाळो कोनी। आपणो कसो काय? बापू चले गो। आपणो घर कसो काय? सध्या तो ठीक छे। बाद में देखता है। हा, न तो महाराज लोक दुसरेनच केरे, याडी बापेर सेवा करो, याडी बापेर सेवा। अरे घणो मोटो घोटाळो छ। दलसिंग बापू चले गो। हा, वा। घणो मोटो घोटाळो, पण जते ताणी आपण संभाळे वते ताणी केरो। केरो, केरो। आणि जत जे टाइमे सेवा हो कोनी जना बंद कर देरो। बंद कर देरो। पण बापू चले गो, सोबतेर माई काई लेगो? काईच कोनी लेगो। आपण सुद्धा जायेवाळ छा, सोबतेर माई काई ले जायेवाळ कोनी। वा, वा, वा। कोनी का? हवा। करतानी जीवनेर माई आयछा। हवा। जते ताणी जरो कैछ, आपण याडी बाप घरेर माई छ। हवा। वते ताणी जरो कैछ, याडी बापेर जरो कैछ, आणि ये जिवंतपणेर माई सेवा जो किदो। किदो। वनूर जरो कैछ, आणि पंढरपूर निर्माण वेतानी चले गो। शाबास। कोनी का? हवा। करतानी याडी बापेन जरो कैछ, आपण कधी कधी देखेर त फजिती वेरी छ। वेरी छ। करतानी भजन केरो छ। केद। याडी बापेना भुकेती माररो, छेवरा तीरथ पंढरी कसेना भररो। छेवरा तीरथ पंढरी कसेना भररो। ए माता पिताना भुकेती माररो छोरा। ए भाटान सेंदूर लगान गुजारो। मांगणी ओन कांडेती मांगरो। जन्म दिनो ओना कळना भुलारो। ए भाटान सेंदूर लगान पुजारो। बोलेनी ओना मांगणी मांगरो। जन्म दिनो ओना कळना भुलारो। हो, भाटान सेंदूर लगान पुजरो। पुजरो, पुजरो। कोनी का? हवा। बोलेनी ओन मांगणी मांगरो। हवा नी। जायेर नंतर आपण लोक कतराय जरी मांगणी जर मांगे तो जमेवाळो कोनी। जमेनी रे। याडी बाप घरे देवता। वा भाई रे। विचार कराई सोतार सोता। हा, हा, हा। दुनिया वताळे ऋणा फेडेरो। हो, याडी बाप जीवते देवता। हव। विचार करा सोतार सोता। जीवते देव छ। कोनी का? हव। 12 दन वेगे, बापू चले गो। चले गो रे। कोनी का? हव। कतराय तर लोक पिसा लोक दियात पण होटो आयेवाळो कोनी। आयनी रे, आयनी। जिंदगी एक किराए का घर है, आज ना कल बदलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। पच वोर कत लोक शरीर हाई नाशिवंत छ। जायेवाळो छ। हा, एकदा जर चले गो तो पुन्हा मळेवाळो कोनी, पुन्हा मळेवाळो। जीवतापणे मुंडो कडी वडी। मरे बाद हरदाव बाप याडी। काई मजा छ ओठाली वाते। पच जीवतापणे मुंडो कडी वडी। मरे बाद हरदाव बाप याडी। काई मजा छ ओठाली वाते। पण ओरे करता मेरे भाई, आज सारी थोडी थोडी वात लेतानी गरज जाहीर छ। जाहीर छ। हा, पळा पळा पुढे कोण पळतो, अस परिस्थिती छ। आणि आपणो समाज जर आपण लार जर जाया, हवा, तो आपण खूणताणी कोई जायवाळो छ। जायवाळो छ। कोनी का? हवा। हमार सुंदर लोक छ, आपण वसंत गुरुजी समाज प्रबोधन कार्य करत छ। हवा। वतरी वात हमेन आयेनी। म तो के लागो 60 एकच वरस एवढं म्हणजे पण उ तो 13 वरस ज्यादा के दिनो वजी। 71 छ, पण 50 रो दिखाव छ। हावनी, छोरा दकारोज वजी। कोनी का? कृष्णा तार सरीक पाच हेजाळा जो। हा। हावनी। पाच, सात, आठ एक हेजाळे छ। तरी पुडी खायची तू। हा, पुडी गिडी खाऊन काय। पण ओरे करता मेरे भाई, आज लोक समाजेन केर गरज छ। केर गरज छ। हा, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो पेल तो गुरगुर केल्याशिवाय राहणार नाही. हमार लालू महाराज। वा, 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 वा। आपणे तांडेरो। हावनी। 3-4 साल हम ओन सोबतीन फिरायचा। अन दोई छिचार अधिकारी बणा मेलोस। अन भाग्यवान छ, दोई छिचापर जवळ काई छ? अधिकारी छ। अधिकारी छ, अधिकारी। पोलीस अधिकारी छ। मिनार। कृष्णा। हावनी। संत समजावच प्रेमेती। हाव। चुकगो तो माते परेन हात फेरच। शाबास। समजावच, बेटा, हैनू कोनी, हैनू चालो। हावनी। पण पोलीस वाळा प्रेमेती समजायनी। हा। सिटी मारणू, दंडा मारणू सोबतच करच। सोबतच करच। ई नसीब छ, भाग्यवान छ। हा, मिनारो खळोच, मिनारो। अरे, वो छ करन आपण सुरक्षित छा। हाव। सीमे पर जवान छ करतानी आपण निंदेर माई सुते छा। कोनी का? अरे, तर 70-70 किलो जो डिले पर बोजा लेतानी आपण समाळ रे छो। करतानी मेरे भाई, वो भाग्यवान छ, तम बी भाग्यवान समजू लागी नी। म कत भाग्यवान छू, मररो छू, वेला कररो छू। कोनी पण छिचापर आन जवळ काई छ आणि आचे जवळ काई छ सर्व्हिस करत म्हणजे तम भाग्यवान छो। येस ना कोनी, 4 एकर पाणी रेतो जवळ 9 परस वावडी सदे येस ना कोनी। पण आप 10 एकर ले लियो नी। खर वात छ लालू। हमार वसंत गुरुजी सुद्धा भाग्यवान छ। वा, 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 वा। पछी कराव छ। मिनार मिना खळो छ। जरी गरिबी वेणु तारे घरे मा शाळा शिकाव छोरी छोरा। जरी गरिबी वेणु तारे घरे। ए गरिबी वेणु तारे घरे मा। गरिबी विय तारे। ए जुनो जमानो चले हो या बसोडो रूढी पीढी। परिवर्तन करो, बदलावो भिया घडी। परावो वागणी रे बाळा। गरिबी विय तारे। हो, शिकच शिकावच। शिके राज घडावच। शिके राज घडावच। हा। कोनी का, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो पेल तो गुरगुरेल, केल्याशिवाय राहणार नाही. एक सभा भराई कच। हा। आणि वो सभार माई जवळ काई छ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हातेर माई जवळ काई छ तलवार दिने, तलवार। तलवार भेट दिने, तलवार। जर उरे ताई के लागो, मन ये तलवारेर काहीच गरज छे। ई तलवार जर हातेम लियू तो मन तलवार सरीक लढेर वेळ आव जाय। कोनी का? मन फक्त एक 5 रुपयारो पेन देना गो। 5 रुपयारो पेन दो के लागो जू आणि पेन चलाय, पेन। पेन चला तो देशेर घटना लकन मेल दिनो। घटनारो शिल्पकार बळ छ। शाबास। कोनी का? हा बा। म्हणजे काय हो? काही काही वात केवू लागत। हा, कधी कधी। हा, जवळ काई छ आणि एक छोरा जवळ काई छ, बगर स्वारी जवळ काई छ, लकणीवाळा जवळ काई छ, छोरी लियाय। हा, छोरा शिको ह्योन छोरी अडाणी। हा, गेट किनेर माई जवळ काई छ। बेटा घबरा मत, परदीप पण हम तार समुती छ। हावनी। पण जवळ काई छ, बगर जवळ काई छ, लकणीर छोरी आणि लियायो घर। लियाय, लियाय। गेट किनेर माई वाया करता लियायो। लियायो। लायेर नंतर जवळ काई छ, वोर मित्र जवळ काई छ, परिवार होतानी के लागे, नी बे के लागो। हा बा, तू वाया करन लिया, हमेन बलाय कोनी, पार्टी दिनो कोनी, चाय कोनी परायो। कमीत कमी फोन तो लगा रेती के लागो। लगा रे बेती। मारो चुको भाग लागो, पण आज जवळ काई छ एक चहा पाणी करता म तमेन सेन बलारो छू के लागो। बलारो छू। हा, विचार के तो 2-4 दन नियोजन करना को आणि तारीख देना को। हा, तारीख दे नंतर सेन घर आवगे। दी पामण गे घर। हावनी। हा बा। हा, आणि पामण आणि जवळ काई छ, जायेर नंतर जवळ काई छ, छोरार तणे वो आणि वोर घरेवाळीन केरो छ। के लागो इंग्लिशेम बोलोन। हा, इंग्लिशेम के लागो। अब येन काई करे इंग्लिश कत कळी वातू। वोन के लागो, 2 कप टी बनाता ला के लागो। छोरी जगोन काई तर धोळे सब डोळा फेरी आंगे ती। हा, छोरी। कपाळे सळ चढाई। चढाई। अन वोन काई केरी? हा व। मन कपटी केरो छी। हा। तू आंगाडी कपटी। शाबास। तार बाप कपटी। हा व। तार पुरो खानदान कपटी, म काई कपटण छेनी। छेनी, छेनी। छोरारे ताकलो, 2 कप टी म्हणजे 2 कप चहा बनाता ला। वा, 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 वा। पण वोन कळो कोनी, ई का हो? तो छोरी अनाड़ी र। करताय मेरे भाईयो भजन केरो छ। जरी गरिबी विय तारे घरे। जरी गरिबी वेणु तारे घरे। सायन्सेरो आयो युग का बेटे गपचप। वा भाई वा। कोई डॉक्टर, कोई विजे साहेब, पायलट बण बढिया या गावे। आजेन कार्यक्रमेन बलायवाळे गुलाब दलसिंग राठोड बेटा, ई जो कोणी काई छ ढोलकी मास्तरेन, इदेर नंगाराज वजारो छ। सदानंद भिया, ओर घरेवाळ बापड़ी भिया मेरी जन्म के लागो, अर्जुन ढोलकी वजाळो पिसा दिनो, अर्जुन ढोलकी वजाळो पिसा दिनो, वजी कुणसो ढोलकी वजाळो होगो मको। जन वो जो उरे ताणी काई केला, तू घणो घणम घणम वजारी, म भजन देखेन ऊंचो लागो आज। हा, करताणी हमारे ढोलकी मास्तरेन, तबला बजावाळेन, अर्जुनेन 51 रुपया, अन तमेन 51 रुपया दिनो छ। वोरे साथो साथ विठ्ठल राठोड 11 रुपया, किशन जाधव 10 इनुकंदी 21 रुपया, गोरख पवार पोतो जमाई 51 रुपया, अंकुश रामा चव्हाण 21 रुपया, रमेश पवार बेपारी जमाई इनुकंदी 51 रुपया, ज्ञानेश्वर मोहन राठोड 21 रुपया, गुलाब चव्हाण 21 रुपया। भेटीर बदल धन्यवाद। आणि वर साथोसाथ बापूजीरो मोटो जमाई विश्वनाथ आढे, शाबास। येनुकंदी सुद्धा 101 रुपया दे मायच। आढे सर मार सासरवाडी लोक सर, वो आहे चिल्लर पिसा देणी करे। हावा, हावा, आढे सनी हो। आतेर आढे तो आचेच मामा। वा, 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 वा। ये हमार आढे मामाने ना आचेच। ओवडी परतवाडी मत सवार परमदार जाऊ लागला, पुटो फेडे लोक ओवडी। हा, ओवडी कोनी केर। हा, बा। करताणी भजन करो, सायन्सेरो आयो युग का बेटे गपचक। शाबास। कोई डॉक्टर कोई बणे साहेब। हा, बने। पायलट बण वडिये आकाशेम। वा, वा, वा। मार गोरमाटी जिती रे, कमी छई कती रे। वाई जा रे बोले बोले ती। पण वाई जा रे बोले बोले ती करताणी आदन्या देती हिना दिना। गोर महात्मा चले गेले। करा करिया जीवनेरो जोरा। जरी गरिबी भी आता रे। आदन्या देती हिना दिना। थोर महात्मा चाले गेले ना। करा करिया जीवनेरो जोरा। जरी गरिबी भी आता रे घरे। पदोर करता मेरे भाऊ, राम नाम की औषधि भरी मीठी से खाय। वा, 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 वा। आम पीड़ा हटके महारोग हट जाए। शाबास। करताणी लोक नाशिवंत देह जाणार सकळ। ऐसो खातो काळ सावधान। काळ बोकाने त्या टपकताणी बेटो रोज। कना मळ जाय, कना मोको मळ जाय, कना वटान झल्ले जायो। भिया रे काई खरो जीवनारो। काई खरो जीवनेरो। हा, ई जीवन लोक करा चले जाय। हा, जेर गॅरंटी छेनी। येर गॅरंटी छे जाय, येर गॅरंटी। सुख दुख जीवन के दो पहलू, ये जग दुख का मेला, उड़ जा, उड़ जा रे, उड़ जा हंस अकेला, उड़ जा, उड़ जा रे, उड़ जा हंस अकेला, उड़ जा, उड़ जा रे, उड़ जा हंस अकेला। सुख दुख जीवन के दो पहलू, ये जग दुख का मेला, उड़ जा, उड़ जा रे। उड़ जा हंस अकेला, उड़ जा, उड़ जा रे, उड़ जा हंस अकेला। लाख चौऱ्याऐंशी भटक के बंदे, मानव तन ये पाया रे। अरे बाबा। वाह मेरे भाई, हानो। कर ले जगत में प्यार सभी से, कोई नहीं पराया रे। कोई नहीं पराया रे, कोई नहीं पराया रे। दो दिन की जिंदगानी तेरी, काहे करे झमेला, उड़ जा, उड़ जा रे। उड़ जा, उड़ जा रे, उड़ जा हंस अकेला, उड़ जा, उड़ जा रे, उड़ जा हंस अकेला। हो, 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 लाख चौऱ्याऐंशी भटक के बंदे, मानव ये तन ये पाया रे। अरे वाह, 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 वाह। कर ले जगत में प्यार सभी से, कोई नहीं पराया रे। हाँ। दो दिन की जिंदगानी तेरी, काहे करे झमेला, उड़ जा, उड़ जा रे। उड़ जा हंस अकेला, उड़ जा, उड़ जा रे, उड़ जा हंस अकेला। करताणी आणि सातेर मध्ये लोकांचं कोई आयवाळो कोनी। कोई जाय नी रे। एकले जायचा। हावा। हा, एकले जायवाळो छा। हावा। पचोर करता खरा तो एकची धर्म। जगाला प्रेम अर्पावे। करताणी भजन केरो छा। सांसों का ये क्या भरोसा, कब ये रुक जावे रे। कब ये रुक जावे रे, कब ये रुक जावे रे। जीव जीवन की ये ज्योति तेरी कब कैसे बुझ जावे रे। कद बुझ जावे रे, कब कद बुझ जावे रे। खड़ा देखता रह जाएगा तू, हरि का चेला उड़ जा, उड़ जा रे। चेला उड़ जा, उड़ जा रे, उड़ जा, उड़ जा चेला। ये सुख दुख जीवन के दो पहलू, ये जग सुख दुख का मेला, उड़ जा, उड़ जा रे।